This is my first vlog. Please subscribe my channel. काय खाबे काव्या? खा ना सा। हमर घर कोन कोन आहे देखो। कोन आहे काव्या? कोन आहे? कोन कोन आहे हमर घर, बता तो। कोन कोन आहे? कोन कोन आहे बता ना। पापा। अपन पापा ल हो पे कि बता के बेंदरा नहीं करके। कैसे किस होथे बेंदरा? अउ कैसे आवाज करथे बेंदरा? अउ? अब ए कोन हरे काव्या? फूफे। फूफे, अब मरचा छिलत हे कोन हे रे? मगर बता दे कोन हरे? बड़ा के मैं बैठूंगी। बैठना नीचे में। पानी गिरा दी। संगवारी हो, ये दे काव्या ह खावत हे। काय खात हस काव्या? काय रोटी? काय रोटी? दूध रोटी। काव्या दूध रोटी खात हे। सीधा बैठ, गरम हे अभी। अतिया। ए देख, एखर रोए के पारी आगे। पारी हो, ए मन ह काली जवार बस में आबो करके सोचे रहिस हे, लेकिन ऐसे मन ह स्कूटी में, काबर कि पानी बंद हो गे रहिस हे तेखर सेती। अउ इतना ठंडा मारत हे संगवारी हो, त ऐसे तेखर वीडियो भी नहीं बना पाहूँ, बनाहूँ करके मस्त सोचे रहूँ। ए मन किथे एकदम जाड़ लगत हे हमन ला, आगी बना के रखबे सी, त आगी जलाए बर पूरा रखे रहूँ संगवारी हो लकड़ी उकड़ी, लेकिन ना पानी में भींग गे रहिस हे त जलबे भी नहीं करिस हे आगी ह। ओदे माड़े घलो के लकड़ी मन ह पूरा। तो दीदी, हमर मन बर ना आगी से आग रखे दीदी। ओदे संगवारी हो लकड़ी उकड़ी सब चीज करके रखे रहूँ, लेकिन नहीं बरिस हे, पूरा भींग गे रहिस ना पानी में, तेखर वजह से। हाँ। ओ, ये देख, काव्या ह चम्मच से धर रहे, अब रोटी खाहूँ करके। अउ मैं खाना भी नहीं बनाहूँ, अतना बेर हो गे हे, जल्दी बनाए लगही खाना, रोटी बर बनाहूँ। कोन कोन आहे काव्या हमर घर? सगा कोन कोन आहे बता तो, कोन कोन आहे, कोन कोन आहे हमर घर? बस खवई में फुर्सत। ते संगवारी कोन कोन आहे बता ना, कोन कोन आहे? मामा। कोन आहे? कोन आहे हमर घर? अउ कोन आहे? अउ कोन आहे? हाँ, अउ कोन आहे? अउ कोन आहे? नानी। गरम हे, अउ खाए जात हे, लकर धकर हो गे हे ला। एमे फंसा ना रे, एमे रे। ए ददा, ए मोला फंसाए नहीं आत ददा। ए दे, यूट्यूबर बेइज्जती कर दिस ददा अपन। ये स्मार्ट बॉय देखा हा। अरे ददा रे, कतेक टाइम ले खोलबे रे? ए वो, मोर इंसल्ट मत कर, अभी डोकरी नहीं हो। नानी किथे संगवारी हो, मोर मौसी ला नानी की काबो हा। मौसी आ गे रे पीछे में। कते रे? तो भात बचे रहिस संगवारी हो, रात का थोड़ा ज्यादा हो गे रहिस हे, त भूंजहूँ करके आलू काटत हूँ, अउ ओदे मटर छिलत हे काव्या के मौसी हा, अउ एक झन शूटिंग करत हे। तो काबर के वीडियो नहीं आके थे संगवारी हो, तेकर से शूटिंग करहूँ अच्छे से। पहले तो जैसे बना बना के वीडियो बनाते। वीडियो बनाथे एकदम। कैमरा मैन बन गे हे। ताकि वीडियो नहीं आव के। संगवारी हो, ऐसे चलत हे। अउ अतना बेर हो गे, बाप रे, 8:30 हो गे, अभी खाना नहीं बने हो। बेचारी मन भूख घलोक मरे हो। बटर जमा जमा के। भूख लगत का तुम्हारा? नहीं। लगी तब वो नहीं कि क्यों दई? हो, मोर काहू झन सगाई करत हों मैं हा। काहू? Please subscribe my channel. ले तो। देखो संगवारी हो, नहा के आ गे अउ देखे। Hello guys, this is my first vlog. Please subscribe my channel. पहिरा सुना एमे। का करत हे मन ह, मटर छिलत हे, बाबू अउ ओकर मौसी। मटर ल खाबे तो। अउ एक झन बाबा बाहर मोबाइल चलाए बैठे हे। का करत हे बाहर से? ले बनात संगवारी हो, भुजहूँ भात ला, अभी आलू भुजात हे, ओकर बाद भात ला भुजहूँ, ओकर बाद खाबो। बरस नहीं के दादा, हम सतुआ कहाँ के टोरबो संगवारी हो इनके। बरस ले भुला गे। अब सतुआ के व्यवस्था करे लगी। एक तो बिना ब्रश के खा लूँ कुछ। नहीं तो कैसे खाबे? काव्या, कैसे लगथे? लगथे? काय? अंगूठी। अंगूठी। दे पहिरबे तो। दे पहिरबे तो। नहीं, नहीं निकलत हे। रुक, देखा। ए दे संगवारी ये हो, देखो संगवारी हो, मोर काबू अंगूठी पहिरत हे। काव्या कहाँ जात हे? वहाँ से। हाँ, टमाटर है ना? काव्या। मोला खा ले करके भी नहीं बोलत हे मन, अपने मन झेलत हे संगवारी हो, ए ला ले हो। ए दे। आन दीदी खा लो। अब बोलत हे त आन दीदी खावे की बोलत हे। त संगवारी हो, ए मन ह काली के आए रहिस हे, पानी गिरत में आए हे। अउ ए दे अभी रोजगार पंजीयन करवाए बर गे रहिस हे, रोजगार पंजीयन करवा के आ गे। त उही डहान ले मन लाने समोसा अउ बरा, अउ देखावत हवे सबो झन ह, अब मैं भी खाहूं भई। मैं तुमन ल अइसने केहों संगवारी हो, मोला भी अइसे तुरंत मुहिल दिस हे, लेकिन ले तुमन खाओ, मैं वीडियो बनात हों करके ना, मैं खाए नहीं रहूं। चलो संगवारी हो।